मुझे कौन करी क्यों आड़े जी तेने फूल तोली नेले माँ करेंगे गप गिरिधारी पूजा हेले हठात छद्म बेस किए जड़े धाई मोहर पछरे रक्षा कर गिरिधारी तुम्हें मत विपद सागर रक्षा कर तुम्हें मत रक्षा कर गिरिधारी रही जा ए माँ कौन डरिकी धाई जाइजु को मु पा छतु पंडित माल तो भाई जातक गणना करिकी मु बाहागर करी तू मत देखिकी चुछाटे कहीं दिया मारिकी पलुचु कह तुम्हें कौन कहल तुम्हें हो छतु पंडित किंतु किंतु कौन ना किंतु कौन लो माँ मन है टे भाविली तुम राजा टे बुली आसवा अच्छा ये पलि आसली बाटर आसला बेलू तो सागर ये देखागला तू चुछाटे मत देखिकी धाई पलि जाऊ क्षमा करदेव पंडित मुझे को देखी डरी जाइली मत तुम क्षमा करदेव पंडित नहीं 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 पंडित डरिलु कौन जमा डरे आइलु टी आइलु मो पाखु आइलु मो माँ मो भाई आनी कौ दिन ठू देखनी छोटिया टे नंगला है डिया मारुलु पंडित मो तो देखलु कौन देखी पंडित कपाल देखी ना कौन देखी पंडित लोक तो टे दैव एमती दुख कहीं लिखला ये सुंदरिया झीटा को पंडित तुम्हें कौन कहल पंडित दुख लेखा अच्छी पुणी मोहर ललाटे दुख तुम एक कथा सत्य कहछ पंडित दुख लेखा अच्छी कौन माँ नहीं नहीं दुख लेखा अच्छी कौन कहलु लो माँ गोटे नहीं कि जोड़े नहीं तीन टा ग्रह ते शुआई पेटे आंठई नुआई करके घाटी पानी गाड़ी तू चंडेली जानी पारू नहीं पर्यंत जानी पारू तथापि मु गणना करके देखे मेष बुष मिथुन मेष पाखे तो बुषटा बड़ अड़ुआ कर मालो माँ मुझे गणना जहाँ देखुची मेष पाखे पड़ी घास पंडित वृक्ष दौड़ी छाड़ी कुहाट कौन कहछ पंडित कौन हम मु भी जानी पारुनी तेबे कौन हम पंडित तेबे कौन हम कहंतु करबाकू पड़िबो पंडित करबाकू पड़िबो कौन करबाकू पड़िबो पंडित ग्रह शांति पूजा कले सब रिष्टदर खंडन हम ना विपद पछ छाड़बनी कहीं ना एठी परा वृक्षटा गोड़े मेढ़ा पछरे तुम्हें कौन कहछ पंडित तुम्हें कौन कहछ एक कथाटा सत्य पंडित सत्य नुआ कौन मु मिछ कहूची पंडित मालो तू गोटे काम कर तू मोर संगे चली आसुन पंडित आम दी जन मिसिक ग्रह शांति पूजा करके रिष्ट सब काटी पकेबा सत्य कहछ पंडित तेबे चलंत पंडित तेले हम चलके जीबा रहिलु पंडित तू आइला बेले कोठी कोन पाप कर दैथु पंडित पाप करिनु नहीं तो नहीं तो विपद कहीं पछरे आसला हौ चा मो संगे चा नले छत्तु फुटी जीवार संभावना আছে चल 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 हे रे ठिया हुआ सुंदरी प्रमोदा आशिगला छत्तु फुटे दब तो ये तुम्हें मो विजय मानता था मो कथा सीधा काम बंका मो कथारे जे अगड़ बगड़ करे मु ताको करी दिए डारेडा तुम्हें कौन कहलो तुम्हें विजय मानता ओहो तुम्हें जीवी होने कहीं की मो रास्ता छड़ा मेठे चली जी छाड़ी देबी नहीं मते भाबिबा को पड़िबो छाड़ीबी कि न छाड़ीबी ना तुमको छाड़ी देले मु निराश हताश हो परिबिनी कारण तमे हेउछ मोर प्रथम शिकार तुम्हें कौन कहलो प्रथम शिकार माने माने विपद मु तो टिके आगु कहनुली मालो सांघातिक विपद पड़ी बोली आ ये विपद छतु न फुटैला जाक छाड़ीबो तू मते छाड़ी दे पापी तू बोधे जानी नाही मु हेउची राजा पद्मकिशन कर कन्या आ मो नाम प्रमोदा को गदा बाला गदा ना नडा गदा छतु पड़ी नडा गदा आइला भलो साते उपयुक्त बेसन मारी की छतु फुटांती छतु पड़ी आसो आसो सुंदरी बर नाही न कर धर्म कर आसो आसो सुंदरी बर नाही न कर धर्म कर
देबू मा तोर सरी जीवनी तोर तोर कि न जागरी कर प्रेम रूपारी झरुछि जवन मधुर बतुली थर मनर मोरा थकी न जीवु बाट भांगी जीव तो अंट कान करिया कंठ पढ़िबा प्रेम पाठ ठाप देवी मोहर कोल मने न फाल आते अधीर मते छाड़ी दे पापी रावण हरि सती सीता आउ द्रौपदी निरातना दे मानी दुर्योधन आउ बाली हरि रोमा समस्त गले मरण पथरे तू केबे बंची परिबुनु पापी तू केबे भी बंची परिबुनु हां मुंडू को कोठे पिट्टी दियंती की ले मा कळी करिया बेलो एटा आ से जा कहतन तांको कथा राज्य गले किछि न पतिर को प्राणटा हमें बंचै की ए छतु लंकार रावण महामानी दुर्योधन नाइलो प्रमोदा मु विजय मंथा मो कथारे जे अगड़ बगड़ करे मो ताको करी दिए डारेटा डारेटा डा अल्लाह আজি মো তোতে ঠারেটা ঠারেটা ডা করিবি আল্লাহ হ্যালো अरे मु शंकर सन्यासी शंकर मते बंचे तू सकन राक्षस मानक कबळ मते रक्षा करंतु राजकन्या प्रमोद शंकर आ सन्यासी अबे तोते भाबीबा को पड़िबो अबे सन्यासी होई हे सुंदरी नारी को जापुड़ी धरिछो अबे आजी तो कथाटा मते भाबीबा को पड़िबो मो आज मत तम दीटा को छाड़ी भी नेबे मो आज तम दीटा को देबी उपयुक्त शिक्षा आ सन्यासी नरा धम तुम एडी की अधम रे नारी अत्याचार करी आटू तू अज्ञान रे धरारे अछि धर्म मृत्यु पाई अछि जमा धरारे अच्छी धर्म मृत्यु पाई अच्छी जमा हमारी जीव मृत्यु पथे न बड़ा मन रे भलरे कहूछि जाओ आउ नारी कुन चाह भलरे कहूछि जाओ आउ नारी कुन चाह शंकर अरे युवक बयस कहीं साधु हेबा
ଅସମ୍ଭବ ବିଜୟ ମନ୍ଥତ ଆବେ ତୁ ଗୋଟାଏ ଭଣ୍ଡ ସନ୍ନ୍ୟାସୀ ମୋ ଶିକାର ସମ୍ମୁଖରେ ଛିଡ଼ା ହେଲେ ବିଜୟ ମନ୍ଥତ ପଠାଇ ଦେବି ତୋତେ ଯମର ନିକଟେ ତବେ ଶକ୍ତି ମୋର କୋରରେ ପରୀକ୍ଷା ଆବେ ଉଠା ତ୍ରସ୍ତ୍ର ପଣ୍ଡିତେ ଅସ୍ତ୍ରଟା ଖସି ପଡ଼ିଲା ଖସି ପଡ଼ିଲା ସେଇଥିପାଇଁ ଆସିଲା ବେଳେ କହୁଛି କିଛି ନହେଲେ ଇଚ୍ଛା ବୁଲ ଭୁଚି ଠୋପେ ଭାଇ କୋଭଳିଆ ଲୋକ ଦିହରେ କାହିଁ ଆସିବେ କିଏ ଭାଇ କଣ ସାଇ ବାବା ପକେଇଛୁ ଆବେ କିଏ ବେ ଏଟା କିଏ ବେ ଚିହ୍ନିନୁ ଡାରେଟା ଡାଳା କରିଦେବେ ତୁ ମତେ ଚିହ୍ନିନୁ ଛତୁ ଫୁଟେଇ ଦେବେ ରେ ବାପା ଆବେ ତୋ ନାଁ ଛତୁ ପଣ୍ଡିତେ ଛତୁ ଫୁଟେଇ ନ ପାଇଲେ ଛାଡ଼ିବିନି ତୁ ତାହେଲେ ଛତୁ ପଣ୍ଡିତ ଛତୁ ଛତୁ ତୋ କଥା ତ ବୁଝିବି ନିଶ୍ଚୟ କଣ ବୁଝିବୁ ତାପରେ ପାରୁ ହଁ ସେ କିଏ ସେ ଆମ ଶାନ୍ତେ ହଁ ସେ ତ ଶାନ୍ତେ ହଁ ଆଗ ତା କଥାଟା ବୁଝି ଦଉଛି କଣଟା ବୁଝିବ କଣଟା ବୁଝିବ ଆରେ ମୁଁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଶଙ୍କର ଭଲରେ କହୁଛି ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଗୁରୁ ମୋର ମହାତପୀ ମୈତ୍ରେୟ ଗଲା ଭାସି ତ ଗଲା ହେଇଠୁ ଭାସି ଗଲା ହେଇଠୁ ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ ଛାଡ଼ିବି ହଁ ଛାଡ଼ିବି ହଁ ଛାଡ଼ ଛାଡ଼ିବି ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ ବିଜୟ ମନ୍ଥତ ଶଙ୍କର ଆରେ ଧର ସେ ନାରୀର ଚରଣ ଭାଇ ମୋ ନାରୀ ଚରଣ ଧରିବିନି ତୋତେ ଭଲରେ କହୁଛେ ମାଗ ଧରି ସେ ନାରୀର ଚରଣ ମୋ ନାରୀ ଚରଣ ଧରିବିନି ନାଇଁ ଭଲରେ କହୁଛେ ମାଗ ମୋଟା ମାଗନି ମୁଁ ମାଗିବିନି ଦେଖିଆ କଣ ଭାସିବ କ୍ଷମା ମାଗିବିନି କଣ କହିଲୁ କ୍ଷମା ମାଗିବିନି ମାଗିବୁନି ନାଇଁ ମୋଟେ ନାହିଁ ମୋଟେ ଆରେ ମୋ ମଧ୍ୟ ଦେଖିବି ଦେଖା ତୁ କିପରି ନ ମାଗିବୁ ମୋ କ୍ଷମା ମାଗିବିନି ଶଙ୍କର ଏ ପାପିଟାକୁ ବଧ କର ଶଙ୍କର ଏ ପଦ୍ମକେଶରୀ କନ୍ୟାକୁ କରିଛି ବଳାତ୍କାର ୟାକୁ ବଧ କର ଶଙ୍କର ଏ ପାପିଟାକୁ ତମେ ବି ଛାଡ଼ ନାହିଁ ବିଜୟ ମନ୍ଥତ ଆଇ ଶଙ୍କର ମାଗ କ୍ଷମା ଧରି ସେ ନାରୀର ମୋ କ୍ଷମା ମାଗିବିନି ମାଗନି ଜମା ମାଗନି କ୍ଷମା ମାଗିବିନି ଏଇଟା ବହୁରୂପୀ ଅଛି ଆଉ କ୍ଷମା ମାଗିବିନି ମାଗିବୁନି ନାଇଁ ମାଗିବୁନି ନା ଆରେ ମାଗ କ୍ଷମା ଧରି ସେ ନାରୀର ଚରଣ ମୋ କ୍ଷମା ଏ ମାଗିବିନି ବିଜୟ ମନ୍ଥତ ଆଇ ଶଙ୍କର ଅବଶ୍ୟ କଣ ଅବଶ୍ୟ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗୁଛି ହଁ ମାଗିଦିଅ ଛତୁ ତ ଫୁଟେଇଲାଣି ଆଉ ବେସନ ଶେଷ ଆଉ କଣ ପଡ଼ିବାକୁ ଅଛି ଗଦା ମତେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ଭାବ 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 ଅପରାଧ ପାଇଁ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗୁଛି ସେ କୋଉ ଭଳିଆ ଲୋକ ପାଖରେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ପ୍ରେମଦା ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମିଶେଇ ଦଉନାହାନ୍ତି ଛୁଅ ନାହିଁ ପାପି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ପ୍ରାଣଧନୀ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ପଳାଇ ଯା ଯା କହୁଛି ପା ଏ ପ୍ରାଣଧନୀ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ପଳାଇ ଯା ଡାରେ ଡା ଡାରେ ଡା ଡା ଆସୁଛି ଲୋ ପ୍ରମୋଦା କିନ୍ତୁ ତୁ ମତେ ମାରିଲୁ କାଟିଲା ବହୁତ କାଟିଲା କିନ୍ତୁ এই ମାଡ଼ଟା ମୋ ମନ ଭିତରେ ଗୋଟାଏ ଗାର ହୋଇ ରହିଗଲା ଆସୁଛି ପ୍ରମୋଦା ପୁଣି ଥରେ ତୋ କଥାଟା ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ଆସୁଛି କୁମାର ସନ୍ନ୍ୟାସୀ କିନ୍ତୁ ମନେ ରଖିଥିବୁ ମୁଁ ବିଜୟ ମନ୍ଥତ
ମୋ କଥା ସିଧା କାମ ବଙ୍କା ମୋ କଥାରେ ସିଏ ଅଗଡ଼ ପଗଡ଼ କରେ ମୁଁ ତାକୁ କରିଦିଏ ଡାରେଟା नर्क रखिथ तो मने रखिथबु आउ चौदिन पड़िबु महाबुड़े मो मध्य देबी सेदिन उपयुक्त शिक्षा बोले सी खसी गले मु केमिति कोन करिवि ये रांड बुआ छाड़ीब नहीं छतु फुटई दबो नहीं रे बाबा ठाकुर को ना नहीं चली जीवा काले छाड़ी दबो पंडित लोक हे कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव देखिलु वासुदेव देखिलु जा कोन पेलिलो कोन कोड जाउछु हम शांत चली गले मु आ कोन करी आ कोन करी एठी कोन करूथिलु एठी खड़ी पकोथिली हम पंडित या लोक अच्छा हां खड़ी पको तू एठी खड़ी पकोथिली खड़ी छतु पंडित कहू नांदी एठी खड़ी पडुथला सत्य सत्य पचान तार देखि कि सब अरे ताकू कोन पचारिबी तो मनुक मन तू कहबू कोन किंदी कहबी देखबू देखबू बड़ अजब धरणर पिला लोक मु देखु आ तार मु सब देखि कि खोलली कि कहि देली छतु पंडित कहू नांदी एठी कोन करथिल खड़ी पडुथला पर कपाल देखि कहू खड़ी पडुथला सत्य सत्य निराट सत्य पंडित लोक मिछ कहबिनी मिछ कहबिनी जदवी कहबिनी केमिति तू सत्य कहबू मते जणा केमिति देखबू देखि देखि अब देखबे देखि कोन कौन छतो पंडित सीधा है पारुनु है पारुनु जीबू ताले जा माग क्षमा धरी सेनारी रचरण भल्लो कथा मते बतौछ किछि जानूनु हम को पंडित लोकटी नारी चरण मु काई धरिबी काहे की धरिबू धरिबिनी किछि जानिनु जानिबे कोन मु छाड़ीबिनी धरिबिनी ना तू ही धरिबू मु धरि परिबी तू धरिबू मो बदल रे तमे धरि दियो मु कहि देबी जा अरे मो कोना ठी कोन पाप करिछि पाप कियो करथला बाबा के करथला तू मु करथिल पंडित लोक जीव छिड़ी पड़िबो सेमिति कथा कहनी ए नरक रखिट कोउटा तू पुनी मु पाप करिनी पंडित पंडित रथ श्रम हां आउ मु पाप करी पापी भलिया मु दिसुची दिसुनी आउ क्षमा जीविनी जीबू छाड़ मु जीबू जीवी आगो क्षमा मागेबू तापर जीबू मागिबिनी माने तू ही मागेबू मागिबिनी देखि विरक्त करे ना कोन करिबू शोधेबी बामणिया लोक कहले भी शोधेबी अरे कौन भाभी तू की अरे मु सन्यासी शंकर सन्यासी हो कि जौन्यासी हो हां कौन भाभी तू शोधेबी एड़े दंभ तोर अछि शोधेबी अछि हां शोधेबी देखि कौन देखियो देखि रगा ना कहू कोन करिबू शोधेबी हो रे तो मा तुम जगतर साहा भरोसा बाबा जी हाथरू मते करी दे रक्षा मालो कोन हला छत पंडित मु मागिबा को बोली से कोन देला पाई गलु कोन पाई पाइछि कोन छतु कढ़ गुरा दे हां से गले फुटिबो नै कि जीबू जीबी एथरा जीबू जा बाबा रे मु तो जाउ जे अरे जा अभिशाप दे कि तू पुणी मते अभिशाप दब
ଛତୁ ଫୁଟାଇ ଦେବି হ্যাঁ ବାବାରେ কোন কହୁଛୁ ମୁଁ ତ ଯାଉଛି যা ତୁ ତ ବାବା ଯା ଲୋକ ଭଳିଆ ଦିଶୁଛୁ ତୁ କିଛି କରିପାରିବୁନି ବୋଧେ ଯାହା ଜାଣୁଛୁ ବେସନ ରଖିଛୁ ବେସନ ବେସନ ଅଛି ବେସନ ନାହିଁ ଆଉ ବାବାଜୀ ତୁ ବଣ ଜଙ୍ଗଲରେ ରହିଲୁ ବେସନ କ'ଣ ଜାଣିବୁ ବେସନ ମାଇଲେ ଟିକେ ଛତୁଟା ଫୁଟିବ এ କଢ଼ ଦେବୁ ভলরে ଯିବୁ କି ଗଦା ଉପରେ ପକେଇ ଦେବୁ ଛତୁ আবে যা বে ଛତୁ ମଉଳେଇବୁନି এ ছতু পণ্ডিত কহি দবু যা ମୋ ପାଇଁ ଚାରିଟା ପୋଡ଼ା କରିବାକୁ ପଡିବ এ যা কহি দবু ছতু পণ্ডিত তো মহাপুরକୁ কহি দবু হ্যাঁ আস আস ইয়ারেস কহি দবু তো মহাপুরକୁ এই ঠিক আস জীবনী তাহলে ভলরে জায়গা ছেড়ে পড়ে যা এ পণ্ডিত ছতু যা যা ভলরে কহ যা এ ছতু পণ্ডিত আরে তুমি দুইটা পড়িল মহাপুরে সেদিন মু তম দুইটাକୁ দেবি উপযুক্ত শিক্ষা ସେହିଠାରେ ଠିଆ ହୁଅ କପଟି ସନ୍ନ୍ୟାସୀ ହଁ ହଁ ମୁଁ ରାଜକନ୍ୟା ପ୍ରମୋଦ ପ୍ରମୋଦ ଆଉ ଅପରାଧୀକୁ କିପରି ଶାସ୍ତି ଦିଆଯାଏ ମତେ ବେଶ ଭଲ ଭାବରେ ଜଣାଅଛି ମାନେ ତୁମେ ହେଉଛ ଜଣେ ମହା ଅପରାଧୀ ଆଉ ମୋହରି ନିକଟେ କପଟି ସନ୍ନ୍ୟାସୀ କଣ କହିଲ ମୁଁ ତୁମ ନିକଟରେ ଅପରାଧ କରିଛି ହଁ ଆରେ ନା ନା ତୁମକୁ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର କରିବା କଣ ମୋର ଅପରାଧ ତୁମେ କଣ କହିଲ ମତେ ବିପଦରୁ ରକ୍ଷା କରିଛ ହଁ। ଆରେ ବିପଦରୁ ରକ୍ଷା କରିବା ଅର୍ଥ ନୁହେଁ ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ହୋଇ ନବଯୁବତୀର ଅଙ୍ଗକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବା ପ୍ରମୋଦ ତୁମେ ଜାଣିଛ ଯୁବକ ଯୁବତୀ ବୟସରେ ମାତ୍ର ଗୋଟାଏ ଅଭାବ ଥାଏ ଆଉ ସେଇଟା କଣ ଜାଣିଛ ସେଇଟା ହେଉଛି ପ୍ରେମ ଆରେ ନା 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 ତୁମେ ଏମିତି କଣ କହୁଛ ପ୍ରମୋଦ ଆରେ ମୋ ମନରେ ପ୍ରେମ ନାହିଁ ମୁଁ ମୋ ମହାତପୀ ମୈତ୍ରେୟଙ୍କର ଶିଷ୍ୟ ତୁମେ ଏମିତି କଣ କହୁଛ ଆରେ ତୁମେ ଏକା ନୁହେଁ ଏ ଦୁନିଆରେ ସମସ୍ତେ ଗୋଟାଏ ଗୋଟାଏ ସନ୍ନ୍ୟାସୀ ହୋଇ କରନ୍ତି ନାରୀ ସଙ୍ଗେ ପ୍ରେମ ଯେମିତି ଯେମିତି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ମେନକା ବଶିଷ୍ଠ ଅରୁନ୍ଧତୀ ଅତି ଅନୁସୟା ଆଉ ଗୌତମ ଅହଲ୍ୟା ଏ କଥାଟା ତୁମେ ମିଥ୍ୟା କହିପାରିବ ମିଥ୍ୟା ପ୍ରଭୁ। ନାହିଁ ତୁମ ମନରେ ଲାଳସା ନାହିଁ ତୁମ ମନରେ ନାରୀ ପ୍ରେମର ଆସକ୍ତି ଆରେ ନା, ନା। କୁହ। ତୁମେ ଏମିତି କଣ କହୁଛ ପ୍ରମୋଦ ଆରେ ତୁମେ ତ ଭୟରେ ମତେ ଧରିଲ ଚାପୁଡ଼ି ତାପରେ ତୁମେ ଯଦି କହୁଛ ମୁଁ ତୁମ ନିକଟରେ କରିଅଛି ଅପରାଧ ତାହେଲେ ଧରି ତୁମ ପାଦ ମାଗୁଛି କ୍ଷମା ପ୍ରମୋଦ ତୁମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ପ୍ରମୋଦ ଏତେ ବଡ଼ ଅପରାଧ ଲଦି ଦିଅ ନାହିଁ ମୋହରି ମସ୍ତକେ ତେବେ କୁହ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଥିଲି ନିର୍ଯାତିତା ଆଉ ସେମାନଙ୍କର ନିଷ୍ପେଷିତା ଭୟ ବିବ୍ରତରେ ବିହଳ ପ୍ରବନ୍ଧ। ସେତେବେଳେ ତୁମେ ମୋ ଦୁର୍ବଳତାର ସୁଯୋଗ ନେଇ ବୀର ପରି ଧାଇଁ ଆସି କାହିଁକି ମତେ ଧରିଲ ଜାବୁଡ଼ି ପ୍ରମୋଦ ଆଉ କୁହ କାହିଁକି ସିଂହରଣ ଖେଳେଇ ଦେଲ ସର୍ବାଙ୍ଗୀ ମୋହର ଆରେ ଏଇଟି ତୁମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ତୁମକୁ ମୁଁ ବିପଦରୁ ଉଦ୍ଧାର କଲି ତୁମେ ଯଦି କହୁଛ ମୁଁ ଅପରାଧ କରିଛି ତାହେଲେ ମତେ ତୁମେ କ୍ଷମା କରିଦେବ ପ୍ରମୋଦ ମତେ ତୁମେ କ୍ଷମା କରିଦେବ ଆରେ ତୁମେ କ'ଣ କରୁଛ ଶଙ୍କର ତୁମେ ମୋର ପାଦ ନୁହେଁ ତୁମେ ଆଜିଠାରୁ ଧର ମୋର ହାତ ଶଙ୍କର ଆଜି ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ଥର ତୁମେ ମୋ ଶରୀରକୁ ରକ୍ଷା କରି ମତେ କରିନେଇଛ ନିଜର ହଁ ଶଙ୍କର ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାର ହେବାକୁ ଚାହିଁ ନାହିଁ ଶଙ୍କର ମୁଁ ଆଉ ଅନ୍ୟ କାହାର ହେବାକୁ ଚାହିଁ ନାହିଁ ଏ ପ୍ରମୋଦ ଆଜିଠାରୁ ଏ ପ୍ରମୋଦ ହେଉଛି ତୁମର ହଁ ଶଙ୍କର ଆଜିଠାରୁ ଏ ପ୍ରମୋଦ ହେଉଛି ତୁମର ଆରେ ନା ନା ମୁଁ ମହାତପୀ ମୈତ୍ରେୟଙ୍କର ଶିଷ୍ୟ ମୁଁ ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଶଙ୍କର ତୁମେ ସେଥିପାଇଁ କିଛି ଚିନ୍ତା କର ନାହିଁ ଶଙ୍କର ମୁଁ ତୁମକୁ ଆଜି କଥା ଦେଉଛି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତୁମ ସହିତ ହେବି ସନ୍ନ୍ୟାସିନୀ ପ୍ରମୋଦ ହଁ ଶଙ୍କର ମୁଁ ତୁମ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ହେବି ସନ୍ନ୍ୟାସିନୀ ଆରେ ମୋର ରହିବାକୁ ନାହିଁ ବାସସ୍ଥାନ ଖାଉଛି ମୋ ନୀତି ଏହି ଅରଣ୍ୟର ଫଳମୂଳ ଶଙ୍କର ଗଛ ମୂଳେ ସତୀପତି ଭକ୍ତା ପାର୍ବତୀଙ୍କ ପରି ରହିବି ପ୍ରମୋଦ ଆଉ ଫଳମୂଳ ଆହାର କରି ବଞ୍ଚିବି ତୁମେ ଯଦି ମୋତେ ଆଜି ନିରାଶ କଲ ତେବେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କରିବି ଆତ୍ମହତ୍ୟା ହଁ ଶଙ୍କର ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆଜି କରିଦେବି ଆତ୍ମହତ୍ୟା ପ୍ରମୋଦ ତୁମେ ପୁଣି ମତେ ଶଙ୍କର
अवश्य प्रमोदा अरे मो महातपी मैत्रेंकर शिष्य तुम्हें जति कहछ शंकर प्रमोदा शंकर प्रमोदा करे चोरी मुतते मोठरू करे चोरी मुतते मोठरू करे चोरी मुतते मोठरू करे चोरी पानी देने के प्रत्येक पुरुष माने कही पारंती युवती मानक लोभ देखाई विपदर साहाय्य करने हिरो बनाती नहीं माँ तुम्हें जमीती भी सब बाप नहीं माँ जमार भी सेमिति नुहे मो कथा को तुम्हें विश्वास करो माँ चल अलखणे माँ
हमारा चौपर को चल चल करूची तुम्हें प्रमोद को छाड़ी दो प्रमोद मोमनरे तो खले तोरे परिबेनी के नहीं प्रमोद नहीं कहीं के प्रभु क्षण करे चहलाई देला मन प्राण सर्वंग मोहर किंतु किंतु एक कथा जानिले पिता मोर देवे अभिशाप आश्रम रे न रखे तमे मते विताड़ित करी तापरे तापरे जदि एक कथा राजा पद्म किशोर जानती ताहले तो देवे मते मृत्यु दंड ना ना तुम्हें मते क्षमा करो प्रभु तुम्हें मते क्षमा करो प्रभु तुम्हें मते क्षमा करो क्षमा करो क्षमा करो